हाय फ्रेंड्स नमस्कार जय जगन्नाथ मु भाग्यश्री आपण मान को स्वागत करजी मो यूट्यूब चैनल भाग्यश्री लाइफस्टाइल तो आज हूँ सोमवार तो आज हूँ सोमवार पूजा तो आपण मैंने केमती अच्छा बहुत भल अच्छा ना मु भी बहुत भल अच्छी आठी मु खट सजाड़ दूसरी कारण पुआ आ बाबा शोते बोली मु खटा सजाड़ नी तो से मु खटा सजाड़ दूची। तो मुझे सब रूम पहरा पहरी करदे आए टाइम हो 5:40 तो मुझे केवल ये रूमटा पहर पारी दूसरी केवल ये रूमटा ही बाकी थिला गुगु एमती माने पिला सी माने मु उठी तो सी उठी तो मुझे बेला बेली जेहेतु उठी बहुत बेला बेली उठी कारण पूजा अच्छी बोली से उठी घर सब तो घर सब कम पड़ी ना तो बेला बेली कले ही जाकि पूजा माने प्रसाद तैयार करी ये माने आम स्वामी पूजा करी जीवे ड्यूटी की तो से बेला बेली टे उठी से ही गुगु बहुत दुष्ट होपर मुला बुली सारिकी मुझे पलि आसी बासन माने धुआ धुई सब कर बासन गुड़ा सब बाहर कर बासन स्टाण्डा केवल पोछापोछि करदे तापर जाकि बासन गुड़ा सब मजा मजी करदे सब बासन उपर जो गुड़ा अच्छी से गुड़ा मुझे धुई करदे तो ये सबुतक बासन बासन सब माजी मुझे देवी आमर एमती भी सबुदिन सकाल सकाल माने धुआ सबुतक बासन धुआ हुए रात सबुतक बासन मजा हो जाए आउ सका सबुतक बासन गुड़ा धुए धुआ हो जाए आउे मुझे सबुतक बासन गुड़ा माजी दूसरी खाना पूजा अच्छी ना से तो माजी दूसरी धरी कर सबुतक दुआर मोर पापोस गुड़ा नहीं आसी तो सेगुड़ा सब नहीं आसी सबुतक पापोस गुड़ा माने सर पानी पकई देती सब केवल धोईदेवी मैंने काटिदे केवल धोई बाकी अच्छी आपर धुआ पापोस गुड़ा सब अच्छे अलग ना सेगुड़ा सब आनिकी पकईदेवी तो आपको नहीं सफा कर सुखेदेवी तापर जे सेगुड़ा सब आनी तो मुझे छाँचनी छाँचनी सबको धोईक थोड़ी देती मुझे जाऊँगी नहीं छात पर नहीं सुखेदेवी। मेरी छात उपरू सब नहीं आसी सब माने शिक्षा देवाई आम नानी मैंने मो ननद सी पोछापोछि करदे अधा पिला पोछापोछि करदे घर द्वारा कारण पुओ बहुत दुष्ट होना से तो सी पोछापोछि करदे चाहिए पुओ को खोईदेवी तो खोई सारा जो कम कारण सकाल सकाल सी खाली कौन मुझे बुलेबी कि मैंने खिया पिया करी तो मुझे आगे जाऊँगी नानी कहे तुम मुझे पोछापोछि करदेवी तू जाकि खोईदे मुझे एगुड़ा सब धोई सुखे सारापर मुझे खोईदेवी आउ देखो मैंने सकाल सकाल एगुड़ा सब दृश्यटा बढ़िया लगे नहीं ठंडा ठंडा पाग आउ देखो आमर घी कुआरी गछ देखो सुखीगला टे कि पूरा बहुत बढ़िया होती आउटा सब माटी देखना तो आमर मैंने जेजे मैंने कम करते पूजा पूजी तो से देखते से माटी ऊपर देखिए केते माटी गुड़ा सब अच्छी आबे मु पूरा सब कम सारिकी गाधुआ सारिकी पलि आसली एवं मो सिंदूर फिंदूर लगे सारापर मैंने गाधुआ तो गोटे मेन कम हो सजबाज होकर सिंदूर पीद आगे से न कला पर्यंत मत भल लगे आगे आसिक लगा लगी कर सिंदूर फिंदूर टे पिंधि देलापर जहाँ कम तो मुझे जाए सिंदूर पिंधि गाधि सारे अब गुगु भी खोई सारे सिंदूर पिंधि आपण मैंने कही मॉर्निंग रूटीन शेयर कली
ତ ଆଉ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ କାଲି ଗୋଟେ ବଲୁରେ ମାରି ଦେଇଥିଲା ତ ତାଙ୍କ ହାତ ବହୁତ ଜୋର ଫୁଲି ଯାଇଥିଲା। ସେଇଟା ତାଙ୍କ ମାନେ ସେ ବଲୁରେ ସିନା ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିଲା ବଟ୍ ଥଣ୍ଡା ବହୁତ ଜୋର ହେଇଥିଲା, ବିନ୍ଧୁଥିଲା ବି। ତ ସେଇଆକୁ ସେ ଆଣିକିରି ଏଇବେ ଦେଖାଉଥିଲେ କି ମାନେ ସେ ଫୁଲାଟା କେମିତି କ'ଣ ଅଛି ବୋଲି। ତ ସେଇଟା ଅଛି ଫୁଲା ଟିକେ ଟିକେ ଅଛି ବଟ୍ ମାନେ କିଛି ନାହିଁ, କମିଯିବ। କ'ଣ କରୁଛ? ହଁ ଆମ୍ କରିବ? କ'ଣ ଆମ୍ କରିବ? ତାକୁ ଆମ୍ କରିବ? ତାକୁ ଆମ୍ କରନ୍ତି? ଟିକେ ହସିଦେଲା, ମାଛ କେମିତି ହସିଲା? ଟିକେ ଦଣ୍ଡେ ଆଖି ମାରିଦେଲ। ଏମିତି ଆଖି ମାରନ୍ତି? ଆଉ ଶୁଣ ମୋତେ ଟିକେ ଆପା କରିଦେବ ଆସିଲା। ମୋତେ ଟିକେ ଆପା କରିଦେଲ, ମୋତେ ଆପା କରିଦେଲ। ତ ଏବେ ମୁଁ ଯାଉଛି ମାନେ ମୋର ପ୍ରସାଦ ତିଆରି କରିବି ଠାକୁରଙ୍କ ପାଇଁକା। ଆଉ ଏଠି ମୋର ଡାଲମା ବସିଛି, ଆଉ ଏଠି ମୋର ଅନ୍ନ ହେଇସାରିଛି। ଏଠି ମୋର ଡାଲମା କେବଳ ଫୁଟୁଛି, ଆଉ ଏଠି ବୋଉ ଆମର ଶାଗ କାଟି ଦେଉଛନ୍ତି। ଆଉ ଗୁଗୁ ଏଠି ବହୁତ ଦୁଷ୍ଟ ହେଉଛି, ଆଉ ତା ପାଇଁକା ଜଣେ ମାନେ ବନ୍ଧା ତାକୁ ରଖିବା ପାଇଁକା। ତ ସେଥିପାଇଁକା ନାନୀ ତାକୁ ରଖିଛନ୍ତି, ଆଉ ମୁଁ ଏଠି ସବୁ ରୋଷେଇବାସ କରିଦେଲି। ଆଉ ଏଠି ଆମର ସବୁ ରୋଷେଇବାସ ହେଇଯାଇଛି। ଆଉ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଧବଳେଶ୍ୱରଙ୍କ ପାଇଁ ଏଠି ପ୍ରସାଦ ତିଆରି ହେଇଯାଇଛି, ଆଉ ସ୍ୱାମୀ ପୂଜା କରିଦେଉଛନ୍ତି। ସେତିକି ବେଳେ ମାନେ ଯାଇଥିଲା ଗୁଗୁ ବାହାରକୁ ବୁଲିବାକୁ ଯାଇଥିଲା, ସେତିକି ସମୟ ଭିତରେ ହିଁ ପୂଜାପୂଜି କରିଦେବାଟା ଠିକ୍ ଭାବିଲୁ ଆମେ। ଓ ସେତିକି ବେଳେ ପଳେଇ ଆସିଲା ଆମ ଗୁଗୁ। ଆଉ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ଲମ୍ ହେଇକି ପୁରା ଗୋଟେ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିଦେଲା। ତାପରେ ତା ବାବା ପାଖକୁ ପଳେଇଗଲା। ବାବା ପାଖକୁ ଯାଇକିରି ସିଏ ପୂଜା କରୁଛନ୍ତି, ଆଉ ସିଏ ଦେଖୁଛି କେମିତି କ'ଣ ପୂଜା ହେଉଛି, ମାନେ ହାତ କେମିତି ଚଳାଉଛନ୍ତି ସେଇଟା ଦେଖୁଛି। ତା ବାବା କହିଲେ ତୁ ଦେଖେ ଭଲ କରି, ଆଗକୁ ତୁ ଏମିତି ପୂଜା କରିଦେବୁ। ତାପରେ ସେ ଏମିତି ଦେଖୁଛି ତା ବାବା ପାଖରେ ବସିକିରି। ଆଉ ଆମେ ଏଠି ସମସ୍ତେ ଏଠି ବୋଉ ବସିଛନ୍ତି ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ। ଆଉ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ହେଉଛି ବଡ଼ ମାନେ ପତ୍ରରେ ଯେଉଁଟା ଅଛି ସେଇଟା ଧବଳେଶ୍ୱରଙ୍କର ପାଇଁ ପଢ଼ା ହେଇଛି। ଆଉ ଏ କଟରରେ ଯେଉଁଟା ଅଛି ସେଇଟା ଶାଳଗ୍ରାମଙ୍କ ପାଇଁ ଅଛି। ଆଉ ଏଇଟା ଆଉ ଗୋଟେ ଯେଉଁ ପତ୍ର ଅଛି ଛୋଟ ପତ୍ର ସେଇଟା ହେଉଛି ଗ୍ରାମ ଦେବତୀଙ୍କ ପାଇଁ। ଆଉ ଗୋଟେ ପତ୍ର ସେଠି ସେଇ ପାଖକୁ ଅଛି, ସେଇଟା ହେଉଛି ଅଭ୍ୟାଗତ, ସେଇଟା ବାହାରେ ଦିଆଯାଏ ପୂର୍ବପୁରୁଷଙ୍କୁ। ଆଉ ଏଠି ଆମର ସରିଯାଇଛି ପୂଜା। ତ ଏବେ ଆମେ ଯାଉଛୁ ନମସ୍କାର କରିଦେବୁ। ଆପଣମାନଙ୍କୁ ଯଦି ଏ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତାହେଲେ ଲାଇକ୍, କମେଣ୍ଟ, ସେୟାର ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ରହୁଛି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।